आज मैं माँ रे दरबार में, चामुंडा दरबार में। अरे। जागण ज्यों जागण हो। अरे। भाई कोई एवड़ सारतो। अरे। बाड़े हूतो। हाँ। उणने हुणियोड़ो के जागण में जाणो एक पांवडो एक यज्ञ रे बराबर। अरे। इणे कह रे, आज जागण नेड़ो ही है। खमा। ओ भाई। जागण में हालो। और रवाने होयो। अरे। तो पुराणे जमाने में लोग अनपढ़ होता। अरे। हाथ में लीधो एक डोरो। डोरो। एक पांवडो धरे ने एक गोंठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पांवडा हुआ। विया। 99 गोंठों लगा दी, डोरो घाल दियो जेब में। बड़े प्रेम सत्संग में बैठो। अरे। कानों श्रवण करी। करी। मनों बात ने मोनी। मोनी। बुद्धि निध्यासन कियो। कियो। और जागण पूरो होयो जणा आपरे एवड़ लारे गियो। देव योग हूँ। अरे। उण नगरी में राजा कोढ़िया हो गया। अरे। राजा ने कुष्ठ रोग हो गयो। हो गयो। राजा कोई है, मारे मोतीलाल जी जैड़ों ने, मारे है महेंद्र शाह जैड़ों ने पूछे कि मारे वो कलंक कीकर झड़े? झड़े। कोई समझदार हा, किणे कियो, राजा साहब, किनी है यज्ञ कियोड़ो वे। हाँ। अन थारे नाम माथे एक यज्ञ रो फल कोई कृष्णा पुन परो करे। अरे। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे काण नी कमी। अरे। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। भेज दिया। कि किनी यज्ञ कियोड़ो वे तो पकड़ने लावो। राजा रा आदमी दौड़े, पूछे, आओ मोतीलाल जी, थोरे यज्ञ कियोड़ो? हाँ। मोती जी के ना। अरे। पूछ्यो, आओ महेंद्र साहब, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। के ना। अरे। पूछ्यो, मनोहर जी, थोरे? हाँ। के ना। अरे। पूछ्यो, आओ हिंगलाज जी, थोरे? हाँ। के ना। अरे। पूछ्यो, हनुमानपुरी जी, थोरे? अरे। के ना। हाँ। मारे जैड़े ने पूछ्यो, महाराज, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। मारे जैड़े कह्यो, जागणो ही मिनखों रे दीनी, घिरे जे जागणी देरावणो। देरावणो। यज्ञ तो बड़ी बात है। अरे। राजा रा आदमी मायूस हो। अरे। मुंडो उतार। खमा। रवाने हुआ जड़े एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो पूछ्यो, रे राजा रा आदमी, यूं मोळा कीकर हो? अरे। मुंडो उतरियो कीकर? कीकर? ए लंगटी थरवे ज्यूं कीकर हो? अरे। मुंडो कहूं उतरे रे, किने यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जोवो। जोवो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा। कियोड़ा। एने के एक रा ही जोंदा पड़ता ने, ओके मारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। कोई बात नहीं, हों देवण आलो तो मिलियो। मिलियो। जान राजा ने कह्यो, राजा साहब, बीजो कोई मळियो कोनी। अरे। अपणे गांव में एवड़ सारे। अरे। वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। राजा कह रे वणी लाओ। अरे। पहला पुराणी जमाने में राजाशाही राज हो। खमा। राजा रा हलकारा गया, उणे कह्यो, थने रावळे आवणो कह्यो। कियो। उणे हाथ जोड़िया के बापजी, रावळे हालूं परो। हाँ। पण मारे एवड़ री नगे कुण राखे? राखी। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन म्हे नगे राख दे। अरे। राजा रा आदमी एवड़ सारे। खमा। पण दुनिया में गरज इतनी मीठी है। अरे। गरज जितनी कोई वस्तु मीठी है कोनी। गरज बड़ी बावळी, ज्यों घर मोंदा पूत। पूत। और सावण पावे सासड़ी, वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। सूरमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। अरे गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। सराई। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। अरे। अरे गरज इन संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुन सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाए। रह जाई। दुनिया में गरज इतनी मीठी। अरे। राजा अर्जुन। खमा। आज दिन तक एड़ो धरती माथे राजा नी वियो। जिको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो, राजा विराट रे उठे हंजड़ो बण रहणो पड़ियो। रहणो पड़ियो। 12 महीनों तक। अरे। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। जिको ने राजा विराट रे उठे रसोईयो बण काम करणो पड़ियो। अरे। और सती माता द्रौपदी। खमा। साक्षात जोगमाया रो अवतार। अरे। जिको ने 12 महीना दासी बण रहणो पड़ियो। अरे। गरज इतनी मीठी हुई। राजा रा आदमी के एवड़ निगे म्हे राखों, थू जा रावळे। रावळे। और राज कचेड़ी रे मोय गयो। खमा। तो राजा री नजर पड़ी। अरे। राजा कह रे, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। उणे हाथ जोड़िया के बापजी, एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। 99 रो नाम लियो, राजा आपरे आसन माथो बैठा विया। अन हाथ पांवडा होमे किया। भाई 99 यज्ञ कियोड़ा जणो बड़ो आदमी। अरे। जान राजा हाथ जोड़िया। खमा। एवड़ रे ग्वाळे ने कह रे, बेटरिया बाप, थारे कने 99 यज्ञ रो फल है। हाँ। मारे नाम माथे एक यज्ञ रो फल कृष्णा पुन कर दे। अरे। थोड़ी देर जो राज कचेड़ी में ऊभो रह्यो। अरे। ऊभे ऊभे मन में विचार करियो। करियो। कि कठी कथा कीर्तन में जाऊं। जाऊं। सत्संग जागरण में जाऊं। जाऊं। कि संत महात्माओं खने जाऊं। जाऊं। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे कि जागरण में जाणो एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। आ बात हाची है। अरे। कि बाबा कूड़ा ही डटा दे, दुनिया ने भरमावे। खमा। आज आयोड़ो मौको तुम्हार देखो परो। हाथ जोड़ के, राजा साहब, एक यज्ञ रे फल रो थारे नाम माथे कृष्णा पुन कर दूं। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। हाँ। और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहते हुए राजा रो शरीर कंचन वे जाए। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे जकी भळे हाथ जोड़िया। खमा। के रे बेटरिया बाप, 99 यज्ञ रो फल हो। हाँ। एक थे कृष्णा पुन कर दियो। जण लारे किता रिया? 98। 98। अरे। राजा के रे एवड़ा आगे थने रावळे आवणो और टाइम मिले कोनी। अन सतो आयोड़ो। अरे। एक दो यज्ञ रो फळ रावळे में भळे थूं कृष्णा है पुन कर दे। कर दे। एवड़ो ग्वाळो के राजा साहब, ये फोकट में को मिले नी। अरे। ओई मारे तुमार करणो हो नी जणो एक ही कीधो। कीधो। तो दृष्टांत रो भाव है कि हासे जीव अगर जागण में जावे तो एक एक पांवडो एक एक यज्ञ रे बराबर वे। जणो भाग रे लक्ष्मी रो हो गयो झगड़ो। अरे। देखो वो भाग के मिनख ने मैं करूं न्याल। न्याल। अन लक्ष्मी के ना ना, थे न्याल को करो। तो? न्याल तो मूं करूं। मूं करूं। अरे। जेड़े तो एक भाई लकड़ियों री भारी ऊंचायोड़ो जावे। खमा। बाजार में। अरे। बेसवा। हाँ। भाग कयो, वो लक्ष्मी के, वो लकड़ियों बेस बेस पेट गुजारो करे। अरे। आज मैं इने न्याल कर दूं। अरे। तो के जाओ। हाँ। लक्ष्मी जी आडा गया, पूछे रे भारी। खमा। वो के 2 रुपया। अरे। के 2 रुपया तो मारे कने नहीं है। है कोनी। बींटी है। अरे। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो है। हाँ। आ बींटी थने दे दूं। दे दूं। ओ बड़ो राजी होयो, बींटी अंगूठी आंगली में पहर राजी होयोड़ो जावे घरे। घरे। रस्ते में उने तर लागी। अरे। पाणी पीवण नी तमन्ना हुई। हुई। तळाव में जानी हो धोबा पाणी पीवण लागो। हाँ। बींटी कोई माप थोड़ी घड़ायोड़ी। खमा। आंगली में ढीली पड़ती सूखी जगह दे ऊंडे पाणी में। वो मुंडो उतरियोड़ो घरे गयो, लुगाई कयो आज बाजार में भारी बिकी कोनी, मोळा कोई? कीकर? के मोळा कहूं, ए लुगाई मिली। अरे। मने एक बींटी दीनी, माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। अरे। पण बींटी किस्मत में लिखियोड़ी नी, वा तो ऊंडे पाणी में पड़ गई। लुगाई कयो कि थे होश मती करो, हागी रस्ते जाओ। हाँ। वा लुगाई थाने भळे मळी। मळ सके। अरे। भारी ऊंचा दीठे रस्ते रवाने होयो। खमा। जेड़े भाग री नजर पड़ी। पड़ी। भाग लक्ष्मी जी ने कयो, वो आवे भारी ऊंचोड़ो। अरे। दुख दूर कियो। खमा। थारो दुख दूर वे कोनी। लक्ष्मी जी कयो, आज मने जावा दो, मैं आज इने न्याल करी रहूं। लक्ष्मी जी आडा गया, भारी। अरे। के 2 रुपया। खमा। के 2 रुपया मारे कने कोनी, 9.25 लखो हार है। अरे। ओ थने दे दूं। दे दूं। हाथी जावे। अरे। गजराज। हाँ। गजराज किने के? हाथी ने। जिके उम्र हूं ज्यादा जीवे। अरे। मस्तक रे मोती पाके। पाके। जिने के गज मोती। अरे। और हाप है नाग। अरे। जके मणधारी नाग वे, उम्र हूं ज्यादा जीवे। अरे। जणो उने गळे रे मो मण पाके। पाके। ठीक उणी प्रकार हूं वो हाथी जावे, लारे के छोटा छोटा हाथी जावे। अरे। जके कोई ऊंदरों रा बिल हा। अरे। ऊंदरो बिल मों निकलियो बारे। ऊंदरे के डिंदरो काळी पीळी केड़ी कोठड़ ऊपड़ी। ऊपड़ी। ऊंदरे जान हाथी रे आगे हाथ जोड़िया। अरे। के थोरी हूंड अठीने नी, थोड़ी अठीने परी फेरो नी। अरे। तो मारे धके मकान बणियो। बणियोड़ा। ऊंदरे रो बिल कितो वे। अरे। हाथी रो एक पग पड़े। हाँ। 10 बिलों रो ठायो को रे। रे कोनी। हाथी देखे रे छोटो जीव एन परो कयो तो अठीने नी हालो, अठीने हालो। हालो। हाथी आपरो मोड़ खाधो। अरे। लारे लारे छोटा छोटा हाथी रवाने विया। ऊंदरे रा घर बसिया। अरे। अन ऊंदरो बाईपास दौड़ियो। हाँ, आडोळ। जान भळे हाथी रे आगे हाथ जोड़ी। अरे। हाथी के रे हमें काई काम है? हाँ। के थे हो मोटा। मोटा। अन मैं हूँ छोटो। थे मारे छोटे रो कहणो कीधो। अरे। देखो, आज हूँ थारे राखड़ी बांधू, थाने धर्म भाई बणाऊं। बणाऊं। हाथी के बांध दे डोरो। अरे। हाथी रे डोरो बांध ऊंदरे के भाई साहब कदी अबकी परी पड़े। हाँ। कदी काम परो पड़े। पड़े। तो थोरे नैनके भाई ने याद करजो। अन नी तो मारे व्हाट्सएप नंबर लो। हाँ, इंस्टा आईडी लो री। हाथी देख एणो काम कहूं पड़े। अरे। पण हाथी ने पकड़नो वे। खमा। मोटो खाडो खोदे। अरे। उने माथे लकड़ियों बिछावे। अरे। उने माथे रेत बिछावे। बिछावे। उने माथे कागज री हथनी खड़ी करे। अरे। हाथी इश्क रो अंधो वे। खमा। हाथी धके कोई मोटे खाडे में पड़ गयो। पड़ गयो। बीजा हाथी तो गया परा। अरे। हथनी उठी ऊभी। हाँ। झर झर आंखों में आंसू पड़े। अरे। हाथी के यूं रोवे कीकर? कीकर? हथनी के रोवे न काई करे, मन ठा पड़ गयो, हमें बिलिया रेवणो जोग है कोनी। और बोरियो खूंटी में टांगणो पड़ी। पड़ी। अरे के उनो टेंशन मत ले, लारले गांव में एक मारे धर्म भाई रे। अरे। उने बुला लेना। लेना आव। हथनी के थारे धर्म भाई ने मैं ओळखूं कोनी। के थारे ओळखाई ने कहूं करनो, कोई है? आधार कार्ड। आधार कार्ड नंबर लेना। अरे। तू जा जणो थारे कने आपे परो आई। हथणी गी ऊंदरो रे बिल माथे। खमा। अन ऊंदरो दौड़न आयो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, यूं मोळा कीकर? कीकर? ये मोळा कहूं वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। तो के उन्नो टेंशन लो ही मती। मैं हमार आऊं। हाँ, हाथो हाथ। हाथो हाथ को आऊं। तो दिन रो तो कुतिया न मिनिया न मारा ग्राहक घणा है। अरे। अंधारो पड़ते ही आऊं। खमा। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरो परिवार लेन गयो। अरे। और हाथी ने कयो, थोरो नैनकियो भाई आयो रो। होश करवा रो काम है कोनी। आ रेत नाखणी हरू करो मैं खादरे में। अरे। एक बात रो ध्यान राखजो। हाँ। मोय रेत आवे। अरे। जो मो थे फरता रीजो। हागे जगह ऊबा मती रेजो, नहीं तो आरसीसी वाला थंबा हो जाओ। अरे। पछे घणा कहूं नी करे। अरे। 1 घंटे में तो खाडो बूरियो। हाथी फिरतो फिरतो बारे आयो। आयो। हाथी जान ऊंदरे रे पगे पड़ियो। नमस्कार करिया। अरे। जणो कवि लिख्यो, निमणी में गुण अनेक है, नमीज गजरी बैल। अरे। ए निमणी में गुण अनेक है, नमीज गजरी बैल। बैल। अरे नमन करी गजराज री, जको री मूसे कर दी अवेल। अवेल। तो ओ बिना पालो समुद्र मृत्यु लोक। अरे। इणमें घणा तो डूबा। हाँ। और कोई कोई तरिया। जके रामजी री सत्संग करी। अरे। वे तरिया। खमा। बिना पाल भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तरिया। तरिया। अरे गुरु खेवण माली लिखमोजी बोले, गुरु वचन से उबरिया। उबरिया। अरे साधु भाई, बिना निमण कुण तरिया। के री लुगाई रोज माथो खावे। हाँ। कि होनी जी उठे जाओ। जाओ। मारे कंठी घड़ाओ। घड़ाओ। टोपस घड़ाओ। घड़ाओ। तिमणियो घड़ाओ। घड़ाओ। आड घड़ाओ। अरे। रखड़ी घड़ाओ। घड़ाओ। आज 9.25 लाख रो हार पेराऊं। पेराऊं। हार लेन घरे गयो गेट माथे। अरे। झोपे माथे, फळे माथे जाइन ऊभो रियो। अरे। दोई हाथों हार कीनो ऊंचो। ऊंचो। लुगाई ने हाको पाड़ियो, रोज माथो खावती, होनी जी उठे जाओ, कंठी घड़ाओ, टोपस घड़ाओ, तिमणियो घड़ाओ, आड घड़ाओ, रखड़ी घड़ाओ। आज 9.25 लाख रो हार लेन आयो। आयो। जरे ऊपरों हवळी झपटो मारियो, जो 9 2 11 ने 11 थिया 33। दोयों रो मुंडो उतरियो। अरे। लुगाई कियो, थे पाछा जाओ। जाओ। वा लुगाई थाने भळे मळ सके। हाँ। बारी ऊंचा न रवो ने होयो। अरे। जरे तो है भाग लक्ष्मी ने कह्यो, 9.25 लाख रो हार दियो तो ही उणने माथे ऊपरों भारी उतरी कोनी। लक्ष्मी जी कह्यो, आज लास्ट एंड फाइनल। आज तो मैं इने न्याल करी रहूं। तो जाओ लक्ष्मी जी आडा गया बारी। हाँ। के 2 रुपया। अरे। के 2 रुपया मारे कने कोनी। है नी। तो के मारे कने पोटकी। अरे। इणमें होने री मोहरों है। हाँ। 120। 20। ए थने दे दूं। अरे। इने के रे न्याल हो गया। हाँ। आज गांव में किनी बात नी करो। अन घिरे लुगावड़ी नी बात नी करो। ओ मोहरों री पोटकी लेन गयो जान चूल्हे रे कने राख री बेवणी हुवे ने। अरे। उणे में ऊंडी भार दी। अरे। भाई सहीजी जेड़ी एकुकी बारे निकाळूं, बाजार में बटाऊं, खाऊं, पीऊं ने ऐश करो। मौज करो। अरे। माह पोह रो महीनो। खमा। सर्दी रो मौसम हो। अरे। और रही धणी लुगाई हूता वे। हाँ। पाड़े एक बूढ़ा डोकरी रे माजिया। अरे। और सोने सोने बीड़ियों पीवणी आदत। आदत। नशेड़िया। हाँ। तो भाई दी हमें लाइटर माचिस ने हमें बापड़ी। अरे। ते कोई बुजुर्ग आदमी वे उणने पूछजो, पहला भाई दी है नी, माताओं बहनों री आ ई पेसाण होती। अरे। चूल्हे रो भाई दी। हाँ। अन पळींडे रो पाणी। पाणी। आ लुगाई कदी बीतवा देती। देती कोनी। के जणो वा बीड़ी री बायड़ आई। अरे। आधी रात रो टाइम। हाँ। डोकरी विचार करे, धणी लुगाई आधी रात जावे जे लकड़ा बाळे। बाळे। उठे भाई दी वे तो बीड़ी हळगान आऊं। आवो। डोकरी गी, राख में हाथ फेरियो, भाई दी तो मळियो कोनी। अरे। मोहरों वाली पोटकी हाथे सड़ गई। अरे। खोसी तो मोहरों बिखर गई। खमा। आटा साणी और साण हैंग लेगी, लारे एक खोसो री। अरे। सुबह धणी लुगाई उठिया, मुंडो उतरियो। हाँ। लुगाई आपरे घरे धणी के, वा लुगाई थाने धन दे नी। अरे। वा है जादूगरणी। खमा। धन दे न रात रो पाछो आज थे जाओ बाजार में भारी बेस। अरे। टाबरों रे आटो लेन आजो, 3 दिन या टाबर भूखो मरे। मरे। और भारी ऊंचा री खान रवाने होयो। अरे। कि आज लुगाई रस्ते में आडी आई तो मुंडो नी देखूं। अरे। जड़े भाग री नजर पड़ी। खमा। भाग के वो आवे भारी ऊंचा। अरे। कियो दुख दूर? हाँ। थारो दुख दूर वे कोनी। मने जावा दो। अरे। भाग आडो के भारी। हाँ। 2 रुपया। खमा। भाग 2 रुपया दिया। अरे। एने के हावी 3 दिन वे लालच कियो, टाबरों ने भूखो मारिया। मारिया। अपने भारी रा पहला ही 2 रुपया बटता। अरे। अन आज ही 2 रुपया ही बटिया। बटिया। 2 रुपया ले गयो माछारी हो। अरे। मच्छी घाट माथूं मच्छी खरीदी। खरीदी। ले जान लुगाई ने दरी के आ मच्छी बणा। हाँ। मैं जाऊं हिमाड़े में भारी बणा लेन आऊं। अरे। सुबह बाजार जाऊं बेगो भारी बेसवा। अरे। हिमाड़े में गयो, दरखत रे माथे चढ़ियो, हुकोड़ा लकड़ा नीचा नोके। नोके। अन उण दरखत रे माथे हवळी रो आळो। आळो। अन मो 9.25 लखो हार। गमियोड़ी सीध लादे राजी वे। हाँ, वईजे। ओ हार लेन दौड़ियो घरे। अरे। गेट माथे गयो। हाँ। अन लुगाई ने हाको करियो, मारे गमी जकी सीध लादी परी, गमी जकी सीध लादी परी। अरे। जेड़े मो लुगाई वा मच्छी सीरी नी। हाँ। उणमें बींटी निकली, माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। जड़ियोड़ो। लुगाई कह्यो, थारे पहला गमी जकी सीध लादी, लादी। अरे। जेड़ी डोकरी बीड़ियों पीता ने सन सन उणरो ही नाम लादी बाई। लादी बाई। उणे के रे धणी लुगाई दोयों ने ठा पड़ गयो। अरे। रावळे शिकायत करी तो फोगट रा डंडा पड़ी। पड़। तो कहे ने एक भाई रो कोई ब्याह होयो। अरे। परणीजन घरे आयो। आयो। तो अपणे अठे मारवाड़ में सिस्टम है। अरे। अने आपणे अठे गोडवाड़ में एड़ो सिस्टम वेला ही। अरे। पहले फेरे जकी है बींदणी परणीजन जाई जण उठे कोई काम नी बणावे। अरे। पाछी पीर जा। खमा। अने पाछी ससुराल में आई नी। अरे। जणो छोटो छोटो काम बणाई। बणाई। केड़ो कोई बटकी थाली मोज दो। अरे। कोई पाणी रो घड़ो लावो। लावो। एड़ो छोटो छोटो काम बणाई। वा पाणी लावा गई। अरे। गांव रे पेचके माथे। खमा। गांव री लुगाइयों भेळी हुई। अरे। तो नवी लुगाई देखे जण पूछे ही छे। हाँ। उणे कोई जेठाणी देराणी उणे पूछे, "आओ भाई, ए नवा, ए थोरे हाथे कोण है?" अरे। तो उणोरे हाथे कोई देराणी जेठाणी वे के, "ए तो मारे लटूरे जी ने परणाया नी। अरे। उणोरे घरूं।" घरूं है। इने ऊभी ऊभी ने री आई। खमा। एडी री सोटी झाळ सूटी। सूटी। कि मारे हऊ न मारे होरे न मारे घरधणी रो केड़ो नाम राख्यो लटू रो। लटू रो। आ री खान होई रवा ने। रवा ने। जड़े कोई बैकुंठी आवे। अरे। चार जणा धके, चार जणा लारे। खमा। उनके, "ए भाई रुको।" हाँ। के रुकान कहूं करी बाया, आदमी हो खत्म हो गयो। हो गयो। नाम काई? अरे। इनो नाम हो अमरो, अमरो। अरे। इने ऊभी ऊभी विचार कियो। खमा। अमरो नाम है। अरे। तो अमर रहणो सही है। सही जे। मरियो कीकर? कीकर? नाम में कोई गुण है नी। आगे हालो। हालो। एक भाई दौड़तो आवे, पूछे रे, "ए भाई रुक।" हाँ। के बाया रुकान कहूं करी, मारे लारे वार आवे। अरे। मन जावा दो। जावा दो। कि थारो नाम कहूं है? अरे। कि मारो नाम है हूरो। हूरो। इने के रे हूरवीर वे जका तो हामे लड़े। अरे। धके कदी दौड़ता? दौड़ता। इने के नाम में कई गुण कोई है नी। धके हालो। आ धके रवाने हुई। अरे। जो कि एक आदमी गायों रा टोकरिया सारे। सारे। पूछे रे थारे आपरे गायों अतरी? खमा। के ना। अरे। ए तो गांव री गायों रा टोकरिया सारूं। अरे। ने बारी बांधी आज इन्ने उठे ने वारी इन्ने उठे ने यूं बारी आई रोटियों जीमूं। जीमूं। थारो नाम कहूं है? अरे। वो के मारो नाम है धन्नो, धन्नो। धन्नो। इने के रे धनवान वे जका मांगन टुकड़ा कदे खावता? खावता। इने के रे नाम में गुण है कोनी। पाछा हालो। अरे आगे हालो। धके हालो। खमा। धके गया, एक लुगाई कपड़ा धोवे। अरे। पूछ्यो, थारा आपरा कपड़ा है? हाँ। के ना ना, ये तो गांव रा कपड़ा है। अरे। गांव रा गाबा है। हाँ। मैं तो धोबण हूँ। अरे। थारो नाम काई है? हाँ। के मारो नाम है लिश्मी, लिश्मी। लिश्मी। अने के रे लक्ष्मी वे। अरे। जकी पूर कदी धोती? धोती। अने के रे नाम में गुण है कोनी। पाछा। अरे। आवटो रवाने हुई। हुई। के अमरा तो मरता दीठा, न्हावता दीठा हूरा। हूरा। अरे अमरा तो मरता दीठा, न्हावता दीठा हूरा। हूरा। अरे धन्ना धेन पराई सरावे, लक्ष्मी धोए पूरा। पूरा। अरे आगे से पीछे भला, नाम भला लटूरा। अपने भाई पहला वाला ठीक। जय हो। तो मो रजमो वेणो सही जे। सही जे। नाम देरावन जके हूँ हूरवीरता को वे। वे नी। इन वास्ते महात्मा लिखो, जागा भाग पुरबला संचित भाग उदय हो जावे। जावे। अरे कहे कबीर संतों री महिमा वे साहिब जोई दर्शावे। दर्शावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। आवे जिण घर कथा वे नित हरि दिल मिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे।